आज ये जोश बना रहेगा, क्योंकि देश में आप देख रहे हैं कि वोट चोरी और गद्दी छोड़ जो नारा है, आज वो आपको भिलाई में देखने को मिलेगा। बिहार के बाद आज आपको भिलाई में देखने को मिलेगा। और ये युवाओं का आवाम और ये कांग्रेस के जो लोग आपको दिख रहे हैं, कहीं ना कहीं देश में परिवर्तन की लहर है। ये ऐतिहासिक वोट चोर गद्दी छोड़ का आंदोलन चल रहा है और जिस प्रकार से कांग्रेस छत्तीसगढ़ राज्य ले बड़े खबर सामने आइस हे। बीजेपी सरकार ह छत्तीसगढ़ राज्य ले 45 ठन सीट के वोट ला चोरी करके सरकार के गद्दी म बैठे हे। अब ये काम ला बीजेपी सरकार द्वारा इतना शातिर तरीका से करवाए गए हे कि कोई भी जनता मन के कानो कान ये सब काम के भनक तक नहीं लगे हे। लेकिन अब छत्तीसगढ़ राज्य के जनता मन के ये बात ह समझ में आ चुकिस हे, आखिर भूपेश बघेल के जगह में विष्णुदेव साय हर काबर जीत गए। ये वोट चोर के ऊपर कांग्रेस पार्टी वाला मन भी बड़े कदम और बड़े फैसला ले जिन हे, काबर कि वोट चोर गद्दी छोड़ के नारा भी लगवावत हे। राजनांदगांव से भिलाई दुर्ग तक ये सब चालू हो चुकिस हवे। अब भूपेश बघेल अउ ओकर पार्टी के कार्यकर्ता मन हर जिला में जा जा के लोगन मन ला जागरूक करही कि वोट कैसे चोरी होथे अउ अगले बार से आप मन के सावधान रहना है। ये सब बात के ओमन जागरूक भी करही। एकर साथ साथ हर जिला में अब नारा भी लगही, वोट चोर गद्दी छोड़। आखिर का वजह से बीजेपी सरकार के वोट चोर गद्दी छोड़ के आरोप लगाइन हे अउ कांग्रेस पार्टी एवं पूरा छत्तीसगढ़ राज्य के लोगन मन ये सब बात के विरोध करत हे, तो जानव आप मन पूरा बात ला। हमर राज्य में ये सब बात हर अफरा तफरी करके खबर फैलत हे कि बीजेपी सरकार ह 45 ठन सीट के वोट चोरी करके और सरकार के गद्दी में बैठे हे। यही बात ऊपर कांग्रेस पार्टी वाला मन बड़े फैसला ले जिन, बड़े मुद्दा ला उठाइन हे कि ए बार हर जगह नारा लगावत हे कि वोट चोर गद्दी छोड़ कहके। अउ वोट चोर गद्दी छोड़ ए सिलसिला ह शुरुआत भी हो चुकिस हवे। राजनांदगांव से भिलाई दुर्ग तक ए बात हर फैले हवे। लेकिन अब देखे जाए तो वही लगत हे, हमर छत्तीसगढ़ राज्य के हर जिला में ए बात हर फैल जाही अउ हर जिला में ए नारा लगही, वोट चोर गद्दी छोड़ कहके। विष्णुदेव साय के अब का होही, ये तो अगला पड़ाव में ही पता चलही। लेकिन आप मन के बता देहूं, ऐसे ही नवा नवा खबर बर छत्तीसगढ़ राज्य के हर कोना के सही खबर के ठिकाना हवे सीजी के खबरी। तो अभी सब्सक्राइब कर लेवा अउ चला बढ़थन हमन अगला मुद्दा के तरफ। कांग्रेस पार्टी वाला मन वोट चोर गद्दी छोड़ ये बात के काफी ज्यादा विरोध करत हे अउ राजनांदगांव से भिलाई दुर्ग तक ये बात हर चलत हे। तो ओमन का का बोलत हे, ये बात ला आप मन भी थोड़ा सा वीडियो क्लिप के झलक के माध्यम से आप मन भी देखा। वोट चोरी तो ये कर रहे हैं, साथ ही साथ अब बिजली चोरी भी कर रहे हैं, ठीक है, बच्चों की पढ़ाई भी चोरी कर रहे हैं, राशन की भी चोरी कर रहे हैं। प्रदेश के अंदर हालात क्या है? अब के कांग्रेस कार्यकर्ता ही नहीं बोलत हे वोट चोर गद्दी छोड़। ये हमर छत्तीसगढ़ के जनता और जो विधानसभा के अनेक प्रत्येक व्यक्ति बोलत हे कि ये मन वोट चोरी करे, ओकरे बदौलत ये मन सरकार में। अब की बार भिलाई से वोट नहीं मिलेगा, चोट मिलेगा, चोट। वोट के नाम पे चोट देंगे हम लोग। किसी से भी बात होती है तो कहते हैं, हम तो कांग्रेस को वोट दिए थे, हम तो सोच रहे थे कांग्रेस की सरकार आएगी और ये कैसा हो गया, ये हर जगह हुआ। चाहे कि वोट चोरी और गद्दी छोड़ जो नारा है, आज वो आपको भिलाई में देखने को मिलेगा। बिहार के बाद आज आपको भिलाई में देखने को मिलेगा। और ये युवाओं का आवाम और ये कांग्रेस के जो लोग आपको दिख रहे हैं, कहीं ना कहीं देश में परिवर्तन की लहर है। शेरों का शिकार नहीं होता। ये बात हर अब समझ में आथे, जब वोट होइस उस समय समझ में नहीं आइस, लेकिन ये बात हर अब समझ में आथे। आखिर विष्णुदेव साय के जगह में भूपेश बघेल हर होवैया रहिस, लेकिन भूपेश बघेल काका ह काबर हार गे अउ विष्णुदेव साय हर काबर जीत गे? संगवारी मन, आप मन के बता दंव, काबर कि हमर छत्तीसगढ़ राज्य में वोटिंग के चोरी होए हे, जेकर सेती अब आवाज उठे हे, वोट चोर गद्दी छोड़, यानी वोट ल चोरी करके और सरकार के गद्दी में बैठे हे, ऐसे कह के आरोप लगात हे पूरा छत्तीसगढ़ राज्य के जनता मने। ये बात ल साफ जाहिर करते हुए कांग्रेस पार्टी के महिला मन भी ये सब बात के रखत हे, ओमन का बोलत हे, आप मन भी देखा। ये तो बात है ना, विचलित बोलत हूँ मैं, हाँ, समझो ना। है, वोट चोरी नहीं करतीन त गद्दी में नहीं बैठतीन। हमर काका आदरणीय भूपेश बघेल जी ह पूर्व मुख्यमंत्री रहे हवे, अभी वो मुख्यमंत्री रहिस हे, सबले पहले किसान के कर्जा माफ करिस, किसान के धान के समर्थन मूल्य बढ़ाइस, ओकर बाद महिला मन ला भी रोजगार से जोड़े रहिस, कैसे दीदी? गौठान खोलिस, नरवा गरवा घुरवा बाड़ी एला बनाए रहिस हे, नरवा ल भी संरक्षण करे के काम, घुरवा ल भी संरक्षण करे के काम, गरवा ल भी संरक्षण करे के काम, सबो काम ला करे रहिस काका, है ना? अउ युवा मितान क्लब घलो खोले रहिस युवा मन बर, उनकर रोजगार के भी व्यवस्था करत रहिस हे। वोट चोरी करे हे त लोकसभा में 52 से सीधा 99 सीट कांग्रेस के आहे, कैसे आहे? डबल होके सीधा। कहाँ? कांग्रेस के सीट लोकसभा। आप छत्तीसगढ़ के बात करूँ त छत्तीसगढ़ में के झन जीते हे, तेला बताओ अभी। छत्तीसगढ़ में एके झन जीते हे अउ बाकी झन जेमन जीतइया रहिन ते मन हार गे। आज सोचे रहे हो कोनो भूपेश बघेल जी हार जी कहिके? इहाँ छत्तीसगढ़ में नांदेगांव के मन हरा। ये कहात होगा, नांदेगांव बात नहीं कहा, नांदेगांव नहीं, पूरा आपके वोट चोरी करके मन ह हराइन हे। हमर पूरा जनता है ना, दे हे वोट, लेकिन एमन वोट चोरी करे हे। अउ हमर कार्यकर्ता मन इतना मेहनत करे लोकसभा चुनाव में, विधानसभा चुनाव में, लेकिन लोकसभा में मन अगर वोट चोरी नहीं करतिन नहीं, तो हमर काका जीत के आतिस, अउ फिर एक बार वो ह हमर, का बोलते, लोकसभा में बैठतिस। ये मन ह वोट चोरी करे हे, तेकर सेती ये सब को। ये बात हे संगवारी मन, चला आप मन के बता देवत हों, काबर कि भूपेश बघेल काका के राज जब रहिस तो ओ समय बिजली बिल हाफ रहिस, काबर कि ओ समय उतना ज्यादा बिल नहीं आवत रहिस, अउ किसान मन के कर्जा घलो माफ होवत रहिस, अउ युवा मन बर, महिला मन बर, सबो झन बर, ओमन बर रोजगार के अवसर भी मिलत रहिस। खैर संगवारी मन, ये सब बात ला बताए के जरूरत नहीं है, आप मन भी भली भांति देख ही सकत हा। साय साय के राज जब ले होइस, तब ले आंय बांय होवत हे, काबर कि सही समय में किसान मन के भी ओमन के खाद यूरिया नहीं मिलत हे, जेकर सेती ओमन के बहुत परेशानी के सामना करना पड़त हे। एक ठन वीडियो क्लिप के झलक आप मन के दिखावत हों, जेमे किसान मन के खाद यूरिया नहीं मिलत हे सही समय में, तो ओमन खाद यूरिया के जगह में ओमन जहर के मांग करत हे। एक एक बोरी कम से कम सब किसान ला यूरिया दे दे भाई, दुकानों में नहीं मिल रहा है यूरिया। हाथ जोड़ के कहाथन, एक बोरी दे दे। वर्तमान में कौन सरकार है? बीजेपी है। सुन, सुन, बीजेपी वर्तमान है ना, त अभी का है? डबल इंजन के सरकार है नहीं? का इंजन फेल खा गया क्या? किसान इतना तकलीफ में जूझ रहा है, मर रहा है। हाँ, हम ही बना तो कम से कम एक बोरी जहर खाय ल दे दे। यूरिया कलरे नहीं बनात हे। एक एक बोरी अतका झन पट्टा जमे करा करे, अतका दिन हो गे, हम कतका दिन ले मुसोल। के बात है भैया, हमारे उप मुख्यमंत्री विजय शर्मा का गृह जिला होते हुए ये समस्या, मतलब, किसान को झेलना पड़ रहा है, ये दुर्भाग्य की बात है। उनको चुल्लू भर पानी डूब के मर जाना चाहिए विजय शर्मा। किलो धान चावल देथे, सब एमा बंद कर दे हे। 1000 रुपया ले। 5-5 किलो हर जगह देथे, अउ ये करत हे। तो वइसने में के ये करत जाथे, ते कौन में ले आगे बढ़ही? अउ कांग्रेस से तेन फलाने हे, ढेकाने हे के चल। अच्छा, कांग्रेस की चलिस? कांग्रेस ठीक रहिस हे। साय साय सरकार के राज जब ले चलत हे संगवारी मन, तब ले अइसन कई ठन बात हे, जेहर आप मन के बता नहीं सकत हों, काबर कि बताए के जरूरत भी नहीं है, काबर कि आप सबो झन समझत हा। जैसे कि बिजली बिल के बढ़ोतरी हो गइस, ओकर डबल, दुगुना, तिगुना हो गइस हे, जबकि हमर जैसे मध्य वर्गीय वाला आम जनता या फिर किसान वाला मन जितना कमाथन नहीं, उतना हमन बिजली बिल कैसे भर पाबो? खैर, मैं ये सब चीज के बारे में एक ठन वीडियो भी बना चुके हों, जेला अगर आप मन मिस कर गए हैं तो आप मन मोर चैनल में विजिट करके देख सकत हा, या फिर आप मन के आई बटन में दे देत हों, आप मन बिल्कुल जाके देख लेवा वहाँ। काबर कि हमर छत्तीसगढ़ राज्य हमर जमीन से जुड़े हुए हन, जल, जंगल, जमीन, सब कुछ तो हमर हे भाई। हमर छत्तीसगढ़ में ही बिजली उत्पादन करे जाथे, हमर छत्तीसगढ़ से ही कोयला लिए जाथे, तो काबर हमर छत्तीसगढ़ में ही सबले ज्यादा बिल आवत हे? संगवारी मन, ये सब बात ल मैं कहना चाहूँ, हमर छत्तीसगढ़ में एकता एवं यूनिटी कर जरूरत हे। काबर कि आप सबो झन एकजुट होहू, त हमर छत्तीसगढ़ में हमर चीज हे अउ हमने के सबले ज्यादा भुगतान करना पड़त हे। अउ अदर राज्य में तो काबर कम आवत हे, एला आप मन एक बार सोचे होहू? ये छोटे से बात ल मैं कहना चाहूँ संगवारी मन, जबकि हमर छत्तीसगढ़ राज्य में ही कोयला, बिजली, सब कुछ बनाए जाथे, यहीं से उत्पन्न होथे, लेकिन हमर छत्तीसगढ़ राज्य में ही सबले ज्यादा बिजली बिल भी आवत हे। बिजली बिल ही नहीं, अइसन अउ कई ठन कार्य हे जेला, आखिर बात के मात्रा का हो सकत हे, कभी आप मन सोचे के प्रयास करे हा? त नहीं सोचा त चला मैं बतावत हूँ। जब ले साय साय के सरकार होए हे, तब ले आंय बांय होवत हे। काबर कि साय साय के सरकार जब ले होइस हे, तब ले तो बिजली बिल के बढ़ोतरी आविस हे। हालांकि अभी सितंबर महीना से स्टार्ट होइस हे बिजली बिल में डबल बढ़ोतरी, ये सब देखे बर मिलत हे। अउ ऐसे कई ठन सरकारी कार्य हे, जेमे चोरी चपाटी होवत हे, जनता मन बहुत परेशान हे। तो आप मन विषय चर्चा मुद्दा ऊपर आप मन अपन राय ला का रखना चाहत हा, कमेंट के सेक्शन में जरूर बताहू। आप मन के विष्णुदेव साय सन सरकार चाहिए या फिर भूपेश बघेल सरकार चाहिए, आप मन के कौन सा चाहिए, आप मन ही कमेंट करके बताओ। एकर से ज्यादा मैं कुछ नहीं बोलूं। खैर, आज की खबर यही समाप्त होत हे, तो बहुत जल्द मिलबो एगो नवा खबर के साथ। तब तक के लिए आप मन सीजी के खबरी चैनल में बने रहो अउ जल्द मिलबो नवा वीडियो के साथ में। तब तक के लिए अगर आप मन के आज के वीडियो पसंद आइस होही तो लाइक करा, चैनल में नवा विजिट करे तो सब्सक्राइब कर लेवा, वीडियो के दबा के शेयर करा।